पासवान जी के चिन्ही हो, खान जी के चिन्ही हो, कहारू भाई के चिन्ही हो, केहू के छोड़ी हो मत ना के पास हो गई वो करे जीवन में नाम होला। सही बात। तो देह के बचावे के मत सीखो तोहरे खातिर इतना पोस्टर हो, पोस्टर पर खर्चा भइल बा, बचाओ तबीयत खराब भइल बा, का कइल हो क्या तूने कर दिया, जुखाम हो गइल बा किया बना राजकुमार जी के फरमाइश। राजकुमार जी बानी के चल गनी मित्र। अच्छा कोई बात ना, एगो माइनर तनी ढेर दिन गौला भाई भाई हो लोग होता कि लागल बाटे माया के बाजार हो, अरे असली भतार के चिन्हा लागल बाटे माया के बाजार हो, असली प्रियंका ई माया के बाजार हो, असली भतार के चिन्हा। हां जी ई के हो ओहिजा बड़े जादव जी के चिन्ही हो, बाबू साहब के चिन्ही हो, पासवान जी के चिन्ही हो, खान जी के चिन्ही हो, कहारू भाई के चिन्ही हो, केहू के छोड़ी हो मत ना बक्की असली भूमि हार के केहू के छोड़ी हो केहू के ना। ये सब हो गई। किंजर वाले भैया के फरमाइश रहे मारही के बाटे मरी तो न जान से, मारही के बाटे मरी तो न जान से। उहे कहने कि का करे गइल बाड़ू, का करे तारे गलती बुझा जाई है तो सोच बता तार गलती गलत सोचबा। अरे कहे के एगो गाना सुनो। ऐसे तो राजकुमार जी ये गीत के फरमाइश करनी है, लेकिन जितना बुजुर्ग है भीड़ में बानी हाँ जी हम एगो प्रयास ऐसा बनी कि हमार गीत सबका निमन सबका खातिर हम बनी, एक आदमी खातिर। एक जानी के हाँ जी पति प्रदेश वाला बैठक आराम कर तो थकल बा, रेस्ट करो रेस्ट करो। अभी कई बजे थे 2 बजे था, अरे अभी तो 5 बजे तक मेहनत करे। हाँ अभी 137 होता है। दुए जानी बाड़ू हमारा दुख होता, लेकिन चला तना कम दिन में 4 दिन के अंतराल में इतना सफल प्रोग्राम होई आयोजन खातिर को जोरदार ताली रुआ समझ आ 4 दिन के अंतराल। हां जी वीरेंद्र चाचा बानी गवा हम कहने 30 तारीख के मौके पर हमारा आप को फाइनल हो गई तो 5 बजे पियावा प्रदेश बड़े। हां ये संजय एक विकास का तो हर के चाचा का है वो तो चाची के ध्यान में ठीक है को यो अपने मौसी के ध्यान में पियावा प्रदेश से जब बाड़ा। हां जी देखिए हमरा भोजपुरी के गीत कोई सब चाहिए हई सब तो जन मनोरंजन हो। जन मनोरंजन मतलब क्या होता है प्रियंका जी, कुछ गीत गाई, कुछ तनी हिल जाए, डांस करब, धोती हिलाई, जितना जनता आइल बड़े वो खुश हो जाए हम। लेकिन अगर बुजुर्गों के खुश करे के बात तो ऑलराउंडर पियावा प्रदेश छोटू भैया पत्नी घरे बाड़ी। हाँ जी कैसे कहते हैं कैसे बैठो छोटू रौरा ना आई तो जियब कैसे हो, जैसे कहबो सही चले के बाद। हाँ जी जैसे कहबो सही।